सब डिवीज़न हाला में बरसात ऐं ॿोॾि सबबि मुतासिर थियल ख़ानदाननि जे मर्दनि, ॿारनि ऐं औरतुनि में फैलजंदड़ ख़तरनाक बीमारियुनि खां बचण लाइ सेफ सिटी सोसाइटी हाला पारां सेफ सिटी ग्राउंड जत नाके वटि 3 ॾिहाड़नि जी सेठ अकरम राजपूत सेठ अतहर राजपूत जे गॾियल ताउन सां मुफ़्त तिबी कैंप लगाई वई आहे। मज़कूरा कैंप जे पहिरें ॾींहुं ई हाला, अछी मस्जिद, खंडू, रोझाणी, सुखियो मीरजत, शकिल चांडियो ॻोठनि जे बरसात ऐं ॿोॾि जे रहवासियुनि मज़कूरा तिबी कैंप ते पहुची पंहिंजो इलाज करायो। उन मौक़े ते हाला शहर सां तालुक़ रखंदड़ मर्द ऐं लेडी डॉक्टर्स बरसात मुतासिर औरतुनि, ॿारनि ऐं मर्दनि जो मुफ़्त चेकअप कंदे खेनि मुफ़्त दवाऊं पिण ॾिनियूं। तिबी कैंप ते इलाज लाइ पहुतल मुतासिरनि ॿुधायो त बरसात ऐं ॿोॾि सबबि संदनि घर किरी पिया आहिनि। घरनि जो सामान पिण लुड़ी वियो आहे। हुननि चयो त हू बंदनि ते बेयारो मददगार ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि। हुननि जी कंहिं बि चूंडियल नुमाइंदे समेत कंहिं बि कामूरे संदन सार नाहे लधी। मज़कूरा 3 ॾिहाड़ा मुफ़्त तिबी कैंप जे पहिरें ॾिहाड़े ते 200 खां वधीक मुख़्तलिफ़ बीमार माण्हुनि जूं मुख़्तलिफ़ टेस्टूं कंदे संदन इलाज जो मुआलिज कयो वियो।